अज्ज फ्ही में डोगरी फोक दे माध्यम च तुं'दे सामनै रूबरू होआ ना। अज्ज मेरा विशे कुछ होर ऐ। में अलग-अलग विशे उप्पर गल्ल करदा रौह्ना। जेह्ड़ा-जेह्ड़ा में अपनी अक्खीं दिक्खे दा, मेरे कन्नै में भुगते दा, ओह्दे बारे जेह्ड़ी में अक्खीं कन्नै छोटी-छोटी चीजां ऑब्जर्व कीती दियां न, जि'नें में, ते ओह्दे प्रति अज्ज जदूं में पंजाब ग्रेजुएशन ते पोस्ट ग्रेजुएशन करा दा, उसलै मेरा वास्ता समाज कन्नै नेईं हा, मेरा कताबें कन्नै हा। लेकिन जिसलै अपनी पढ़ाई पूरी करियै आया ते जम्मू पुज्जेआ, दिक्खेआ कि डोगरे फिरका आखी लो, कुसै टाइम कौम ही, हून फिरका बनियै रेही। एह्दी एह् तरक्की की निं करी सकेआ? मेरे एह् मना च, मेरे दिलो दमाग च एह् गल्ल छाई गेई। एह्दा में हल ढूंढन लगा। फिर में आले दुआले दा म्हौल दिक्खन लगा। जिसलै आले दुआले दा म्हौल दिक्खेआ, सब कुछ जांचेआ परखेआ, ते मिगी इक्को चीज चेता आई कि इक एह् फिरका, डोगरा फिरका तरक्की इसलिए नहीं करी सकेआ कि इं'दे च इतफाक नहीं, एकता नहीं, एह् बंडोए दे न। ते में बाकी जगह भी दिक्खेआ, जेह्ड़ी कौम सियासी तौर उप्पर, समाजिक तौर उप्पर, प्रशासनिक तौर उप्पर मजबूत होंदी ना, हुकूमतां उ'ऐ करदी, उ'ऐ फैसले लैंदी, बाकी गुलाम बनियै रेही जंदे। ते अज्ज में उस विशे उप्पर आं, और मेरे मना दी भड़ास बी ऐ, अग्ग बी ऐ, आक्रोश बी ऐ, जो मर्जी आखी सकदे ओ, इक डोगरे पैगाम बी ऐ। जि'यां-जि'यां तुस लैना चांह्दे ओ, तुस लेई सकदे ओ, एह् तुं'दी सोच उप्पर मुनहसर ऐ। ते अज्ज में इ'यां किश लिखेआ, नचोड़ कड्ढियै, डोगरें ने कदें निं फड़ी डोगरें दी बांह्, भामें सियासी गलियारा होऐ, भामें प्रशासनिक दायरा होऐ जां समाजिक दायरा होऐ, डोगरें ने कदें निं फड़ी डोगरें दी बांह्। जिन्नै फड़ाई उंगली, ओह्दी कट्टियै जेब च पाई लेई बांह्। दस कि'यां करां दर्द में अपना में, दस कि'यां दर्द अपना क्या? डोगरें ने कदें निं फड़ी डोगरें दी बांह्, डोगरें ने कदें निं फड़ी डोगरें दी बांह्। दिक्खने गी शैह्र अपना, पर अपना नेईं, एह् सभें दा शैह्र ऐ, एह् सभें दा शैह्र। साढ़े कनाड़े चढ़दे न, जात पात दे प्रधान बनदे, अपना घर सजांदे, अपना घर बसांदे। डोगरें गी डोगरें कोला पजांदे नुकसान। दस में कि'यां करां अपना दर्द बयान? मिगी होर बी अग्ग लग्गी जंदी जदूं पढ़ना में अपने बजुर्गें दा इतिहास। पूरा हिंदुस्तान गुलाम हा, अस डोगरे आजाद रेह्, आजाद रेह्। आजादी दे बाद असेंगी हुकूमतां पैरें थल्लै कुचलदियां रेहियां। जिदी मर्जी हुकूमत आई, पैरें थल्लै कुचलदियां रेहियां, पैरें थल्लै कुचलदियां रेहियां। हर कोशिश करदियां रेहियां मिटै डोगरें दा निशान। हून बी अगर तुस इक मुट्ठ नेईं होए, बनियै इंसान, मिटी जाना ऐ थुआढ़ा आने आह्ले दिनें च नामो निशान, नामो निशान। दस कि'यां करां अपना दर्द बयान? में लोकें गी आखना, एह् ते इक माध्यम ऐ, अस जागृत बी करा ने लोकें गी, मां बोली बी फलाने आं। तुस जिन्ने दे जिन्ने ज्यादा होंदे ओ, डोगरी फोक कन्नै जुड़ो। छड़ा मैंबर बनने कन्नै थुआढ़ी जिम्मेवारी खत्म निं होई जंदी। तुसें होर बी कन्नै जोड़ना। इक बटन दबाना होंदा तुसें, लाइक बी होई जंदा, नेईं पसंद ते डिसलाइक करो भाइया, ते शेयर करदे बी कोई तकलीफ निं। इ'यां थुआढ़ी दोस्ती यारी बड़ी, मेरे 49 फ्रैंड न, मेरे 49 म्यूचुअल फ्रैंड न, कोई आखदा मेरे 70 न, कोई अज्ज 60-70 थल्ले ते कोई आखदा ही निं ऐ। ओह् समाजिक दायरा बड़ा बड्डा होई गेदा। लेकिन जिसलै डोगरी दी बारी आंदी, थुआढ़ा दायरा इ'यां सुकड़ी जंदा जि'यां कि बरसात निं ना पौंदी, जमीन बंजर बनी जंदी। ओह् स्हाब तुसें डोगरी दे प्रति इन्ना प्यार ऐ, बस इत्थूं ज्यादा किश निं आखन। अगर मां बोली कन्नै प्यार ऐ ते डोगरी फोक कन्नै जुड़ो।